भाभी। Thank you. का करत हो? ये दे, ते मन ला आंगनबाड़ी भेजे के तैयारी करत हँव। त चला न त। हाँ, सब बढ़िया। चलाव एनिवर्सरी मनाए बर। हाँ। ए बड़ी माँ चलो सामान ले ला, तो ओकरे संग जही कहिके। मैडम ह नइ आय, 10:30 हो जाथे। ए, तो चोट लगिस हे आज। बनाइस हे? तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप मन के हमर नवा ब्लॉग वीडियो में। संगवारी हो, 13 मार्च को रिहिस हे हमर मन के शादी के सालगिरह रिहिस संगवारी हो, अउ वो दिन होलिका दहन घलो रिहिस हवय। अउ बिहान दिन रिहिस संगवारी हो होली, तो होली मनाए बर हमन चल दे रहेन अपन गांव, मतलब मोर ससुरार चल दे रहेन संगवारी हो, काबर कि पहिली होली रिहिस मोर ससुरार में, तो वहाँ चल दे रहेन हमन ह। अउ वहाँ 2 से 3 दिन रहेन संगवारी हो, तो वहाँ के ब्लॉग वीडियो भी आप मन देखे हो हमर यूट्यूब चैनल में। अउ संगवारी मन ला मोर सालगिरह के बधाई दे बर बहुत बहुत धन्यवाद, जो मन ह मोला इंस्टा के माध्यम से, व्हाट्सएप के माध्यम से, कॉल के माध्यम से या फिर मैसेज के माध्यम से मोला बधाई दे हो, ओकर लिए बहुत बहुत धन्यवाद हे संगवारी हो। ओकर बाद हमन ह आ गे रहे हमन रायपुर से, फिर बाबा ह ड्यूटी जात रहिस हे। ओकर बाद में संगवारी हो, आज दिन 24 तारीख को बाबा के रिहिस हवय छुट्टी, तो मोला एनिवर्सरी में गिफ्ट दे हवय संगवारी हो, एक ठो गिफ्ट दे हे, जेला आप मन ला मैं दिखावत हव। तो मोला गिफ्ट में का मिले हे, ओला आप मन ला वीडियो के माध्यम से देखे बर मिलही संगवारी हो। कैसे लगत हे, ओला कमेंट करके बताहू। तो चलो आओ संगवारी हो, मैं ह करत हव अपन गिफ्ट के अनबॉक्सिंग करत हव। देखो आओ, देखथन का हे संगवारी हो गिफ्ट में। ये तो पूरा ऐसे ऐसे दब गे हे बाबा, कैसे निकालो? ये है कति ले? हलकरा टाइप से बांध दे हवय संगवारी, मैं निकाल घलोक नहीं सकत हव। अउ वैसे भी गिफ्ट रहिथे ना, त एक्साइटेड कुछ अलग रहिथे, मतलब पूरा खुले खुलाए रहा, ऐसे लगथे। अच्छा, एक राउंड अउ बचे हवय नहीं। वाओ, का हरे संगवारी, गेस करके बताहू, ठीक है? अरे, नहीं घूम जाहूँ पूरा अत्तेक इसने। देख संगवारी हो, तो ये हरे मोर प्यारा से छोटे से गिफ्ट हरे संगवारी हो, जेन ला बाबा ह मोला मोर एनिवर्सरी में, मतलब हम दोनों के एनिवर्सरी में दे हवय संगवारी हो। अउ मोला ना बहुत दिन से बोलत रहेंव कि मोर लिए ते अलमारी ले देतेस, अलमारी ले देतेस, ऐसे करके। तो फाइनली मोला वो गिफ्ट मिल गे, मोला बताए भी नहीं रिहिस हवय। मोला हमेशा बोले कि नहीं लेन, नहीं लेन, गाँव तो हवय, ऐसे करके। यहाँ कतेक दिन ले रहिबो, ऐसे कि क्यों गाँव सब चीज हवय संगवारी हो, लेकिन हमन कुछ भी चीज ला लाए नहीं रिहिन। मैं हमेशा बोलत रहितेंव, तब बोले कि नहीं लेव, मैं नहीं लेव, ऐसे करके बोले। अउ आज बिना बताए ला दिस हवय, बहुत ज्यादा अच्छा लगिस हे। बहुत बहुत धन्यवाद बाबा। अउ कैमरा के सामने हवय, पीछे, कैमरा के पीछे के राज तो पूरा बाबा हरे संगवारी हो। तो चलो, अब एला अउ खोलत हों संगवारी हो, मैं एला रख देथों एती बर साइड में। वाओ, मोर से बड़े जन हवे। अब मैं इतना बड़े भी नहीं बोले रहे संगवारी हो, छोटे से लेबे ऐसे करके बोले रहे हों काम चलाए बर, लेकिन इतना बड़े ला दिस, बहुत ज्यादा खुशी होइस, अच्छा लगत हे। Thank you, thank you बाबा। तो संगवारी हो, ये हरे सिंगल डोर वाला अलमारी हरे संगवारी हो, अउ ये हरे बड़े लॉकर, अउ एकर अंदर में छोटे वाला लॉकर अउ हवे संगवारी हो। ये देख सकथो आप मन ह, मोर से लॉक होथे। ये देख सकथो आप मन ह, ये छोटे लॉकर हरे, अउ ये ह एक ठो खंड हवे संगवारी हो, जेमे कपड़ा रख सकथो, अउ ये हरे एक ठो खंड, जेमा ऐसे करके रखना होथे कपड़ा ला। ऐसे रखथे। अउ ये एक ठो खंड हरे जो एकदम लॉकर के जस्ट नीचे में हवय संगवारी हो, अउ दो ठो खंड नीचे में हवय। अउ एला ला हवय बाबा ह मेघा सेल से ला हवय, जो कि कर्मा चौक में रामनगर रायपुर के हरे संगवारी हो। तो कैसे लगिस ओला आप मन ह कमेंट करके बताहू मोर छोटे से गिफ्ट ह। तो चलो संगवारी हो, आज के वीडियो ला करथन इही मेर एंड। तो आप मन ला हमर ये छोटे से ब्लॉग वीडियो ह कैसे लगिस हे कमेंट करके बताहू। अच्छा लगिस होही तो लाइक कर दो, हमर चैनल में नया हो तो एक सब्सक्राइब जरूर कर दो संगवारी हो। फिर एक नया ब्लॉग के साथ मिलथन, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।